ए खाली सुतर रहतरू घरों में काम करी जा बहरियो काम करी जा एगो हमार लइको बच्चुल घुसना खाली अपना नौकी माई के बात मानता बुझाता इनर के परी उतर के आइल भाई खाली सुतर रहती है खाती है दिन भर में 3 बेर ना घर में करती है ना बहरी करती है खाली देह बनाती है फूल गोभी भइल बिया। रे माई हमार कपड़ा तोर कपड़ा घर में कपड़ा ये पीछी हाँ घर में खाना ये पकाई एको काम ना करम घर में के कहीं झाड़ा जाए कुछ हो जा। हाँ ठीक कहते रे ई रानी बन रही है चल हमनियों के ठान के बैठे के। हमला लगे कहाँ चिल्लाता जान मारी बेटी हमला लगे चिल्लाले से कोनो फायदा नहीं खे जा जान होने ये चिल्लाइए जान करबा जान तो ना करबा जान तो हमरा कोनो दिक्कत नहीं खे हम नौकलानी ना है कि सबके काम करे सबके कपड़ा पीछे सबके खाना पका जा जान जो बुझाएगा कल ये जान हम जाता सुते जा जा सुत चल तनी आवा सु उहे आज बुझियन का रे दुआरी पे काहे बैठल बड़सु काहे मुंह बनावला बड़सु कोनो बात भइल बा का रे माई जा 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 घर में घुस जा हमनी के झगड़ाई लौकतई जा चाट लो ओकर गोड़वा काहे एतर बतिया उतर ले ओकरा झगड़ा भइल का उहो ढेर मन बढ़ गइल बा ओकरो चल तनी आज समझाओ तनी मार के भगा दे तनी ओकरो झगड़ा भइल का बहनियों से हमरा से मत बोलो भैया जा पर मेहरारू से पूछो का भइलो ओकरो मन ढेर बढ़ गइल बा हमरा महतारी या बहन के झगड़ा क देले बिया रुक समझाओ तनी का हो का भइल कुछ बोललू का ओकनी के काहे खिसियाइल बड़सु का बताइयो ताला से हम नकलानी हई अब चल अपना नहीं हो पूरा घरवा के ठिका लाल बनी का हम काम कर लेता हमारे हाथों में ठेला पड़ जाता हम गलियाई पर नकलानी बना के। अच्छा ठीक बा हम कुछ कहतनी तनी आराम से बोलो अबे सुनियो सो तो का कहियो सो हमरा के हम थोड़ी देलानी तू न डेला लो अब चल हम अपना नहीं हो हम जाता नहीं सब बात कहल बाकी नैहर जाए के मत कहियो चाहे हमरा के मार लो बाकी नैहर जाए के मत कहियो हमरा पर खिसैया मत ना तो देख लियो हम कहाँ खिसियावत तनी तो कनी के सुनावत तनी। अच्छा तू एक बात समझ लो माई बाप के कदम के नीचे जन्नत होला सास ससुर के कदम के नीचे ना होला का होला वो लोग के कदम के नीचे का होला हम बताई का होला पलंग होला फ्रिज होला कूलर होला वॉशिंग मशीन होला अपाची होला पैसा होला 2 लाख अपना सारा कपड़ा रहला ई उ तो अपना बेटी की खुशी खतरा देले आई में लगलू गिनावे तू कहला हुआ ना ओइसे बतिया हम कह देनी हां हमरा पर खिसियाइल बिना पूछले बाइक उठाए नहीं चल जा। ए रुको हम जानते हैं तारा में कोनो गलती ना हुई इतना अच्छा तू बतिया होता हम जानते नहीं ओकनी में गलती हुई यही सब ठान के बैठल बड़े सुन तू कोनो काम मत करियो हमारी इजाजत बा मगर नैहर मत जाइयो ठीक बा ना जाम पहले जा समझा दो का रे एतर करबो सो तो ओकरा स्पॉटी देखलो सो कुछ बोल ले तो घर से बाहर ओकर आवाज ना जाला तनी के मरले बड़स दुआर पर बैठ के पूरा गांव के सुना देल बड़स हम जानते नहीं आवते ये संदेश दिए मतिन को घुमा दलस घर में जाते जाते ठीक बा सब बात हमरा से कहिए जान एको बात ओकरा से मत कहिए जान का हो का कहत रहो जन बतानी नहीं क्या समझ में आवत तनी के चाहत रहे हमनी के अलगे हो जाए जान तनी के चाहत रहे हम मर जाए अलग हो के धे में बाबूजी जकर बात मेहरारू ना माने उ खिस अपना माई बाप के निकालेला तनी खिसियास ना ओका लगवा अब सोच कर दिन कर के छोड़ छाड़ के चल जिए पीछे पीछे नहीं हो रहा करे ला वो तरह रखले भी इनका के ये हमन ज्ञान चंद बन रहे हमारा बेरिया है मौगियो का हमारा बोला से उल्टा तू तो रहलो अब बुधिया कहाँ गइल बन के फेल हो गइल बा अब दिमाग के काम नहीं कर हाँ नानू करी अब हैंग करता खाली दूसरा पर काम करेला दिमाग अपना पर जब अपना पाई जाए दिमाग काम ना करला जानलो बड़ी ज्ञान देते रहे हमार मेहरारू तो हैं करब हों करब कैसे माई के कुछ कह दलसिया कैसे हमरा बहनिया काम मारा दलसिया ये भौजाई बिया हैं आज का होता आज नहीं पछुअल बा अब उनका कुछ के बेरा कहबो पत्थर का केतनो चिल्ला कहबो इनमें से आवाज ना आई जानता ना वो तो बात सही तो सेम ही हो गल बड़ा कुछ भी कहब तू चाहे बहनिया चाहे माई चाहे हम तो सुने वाला नहीं खन का भाई तू गाँव के हुआ सही बात मानो है बड़ी ज्ञान देते याद बा खला हमरा सब याद भेजनिया के बतिया हमरा याद क्या फौकत रहे अरे कहत हमार मेरे तो मार के गोड़ तोड़ देती सब कहती
ओकरा बड़का ज्ञान चंद्र बना गुलाम चंद्र बना मेहरारू के हाँ, सही जान कहला। लिया छोड़ा बिहारी गइल है वही तो खत्म बना कहानी खत्म बा जाए ना। मेहरारू पल्लू बनी